श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ श्यामलायै च विद्महे महादेव्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।